और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब। काहे हो हाँ लस लस चैत के दिन भइले रनिया खुटिए में सुतिए के फरल ओढ़निया हतनी से सटनी के चाट गइलू गेहूं काट गइलू बाकी बाटे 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 गइलू। घाम लागल चांपत हो गइलू सावर कहवा जवानिया तू कइलू निछावर घाम लागल चांपत हो गइलू सावर कहवा जवानिया तू कइलू निछावर केकर पलहारी बुलट गइलू गेहूं काट गइलू बाकी बाटे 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 गइलू। कृष्णा बेदर्दिया परम से मिल के साफ कइले बारू खरिहानी पूरा छील के कृष्णा बेदर्दिया परम से मिल के साफ कइले बारू खरिहानी पूरा छील के तारीफ के प्यारी कहा मत गइलू गेहूं काट गइलू बाकी बाटे गइलू गेहूं काट गइलू बाकी बाटे गइलू गेहूं काट गइलू बाकी बाटे गइलू गेहूं